सकाले लगे लगे जे माउसी उठेले कहला पूजा कुआड़े शोई पड़ी बोली हाँ ना किसी कहलानी कहला आउ किए बुबुलू कहला बुबुलू मु कहले हाँ बुबुलू कहूँ कहले आड़ी लगे कही ना हेती तो काटिदेली फोन टाक सुईच खोल सारे खुलिकी लगे भल लगुन आज मुझे खाइली सका कौन कर हाँ देह भल दौन गोटे हाथ मारी फटे लगुच कौन हो जाता कौन करे से भाग्य तो ना लगुच जन्म पूरा षंड हो बापा बहुत पूरा देखिले देखिले गोटे जो दादा आग दात दुटा बाहर अच्छे आग मो मन पाइलानी कसा मो पूजा भाया मुझे पाइबी कौटे ताको छाड़देले यही संसार के ताड़ विश्व सुंदरी ना कौन कर तेमें जदि आ धोखा देद से जो छात उपर कथा हूँ आम घर छात उपर डेईक पूरा कटक शेष सब सांग मैंने देदेवे सब स्टाटस रिपी आम यू सांग रिपी से तेमें जो स्टाटस देखी थो देख कौन कह कहून हाँ कि ना दब कि ना डेंगी तब no, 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 no. हाँ दौन गोटे बेस ना गोटे हेल्ले मत तेमें दब कि आमें दब ना बापू आ कौन आ मत दब नाई मुझे गरम होगली मैंने इे मो सांग गोटे डाक जे से कहला इे आसे मुझे कौन आ तुमको रागी पारि जमा हाँ हाँ सब भल आज कौ ड्रेस पिंध जो गोलापीटा जो अंतार गोटे चिरा अच्छी काठ चिरा अच्छी से पिंध हाँ मुझे जो दे जो पिंध कि ना हाँ ये जो अच्छी छाती कणा अच्छी मझी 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 माने एक डेना चिरा ना गरम दे आसला मात्र तुम आड़े शीत आम आड़े खरा हो जापार ना कि आम खरा हो पिंधापी खरा आम आड़े गरम हो तुम शीत कि जानी हाँ हाँ नाई मुझे ड्रेस डेना इन चिरी थो दी बोर्ड चिरी थो स्टाइल पवन बाजापी आ छाती माने ये नुह ये नुह पूरा सेंटर माने पूरा सेंटर माने बुझु ना खरा हाड़ किसी नबनी पूरा मझी हाँ हाँ मो जान मो गेले सुना भाई किए गिरे भाउज कि भाउज कि ना ना सांगटा गोटे मो हेलो सी जंगल लोक तो सांग सांग चेन्नई से लगे कथा आम सब कथा मो पुओ सागे कथा तू झील बाबू तू से कहीं कहलु तोर ये बुद्धि अच्छी ना ना लगुना नेटर पड़ा कौन कर जाइन कॉलेज जाइन ना कॉलेज जाइन छुट्टी हाँ छुट्टी काले एक्सट्रा छुट्टी थी कॉलेज क्लास टाइम थी ना ना काली आड़ मोबाइल काजू बणी काले आज पढ़ी थू आई रविवार काजू बणी गुजा बंडिला पढ़ी हाँ हाँ आ कौन ଆଉ ସବୁ ଭଲ ସେଟା ମୋତେ ଝିଅ ପଟନା କାହିଁ ମୋର ଏଇ ବାତ ଯୋଗୁଁ ଯେଉଁ ଗୋଟେ ନାହିଁ ଗୋଟେ ଯେମିତି ଗୋଟେ ହାଫର ଅଛି ଏମିତି ହେଇଯିବି ସତରେ ହେଲା ନା ନା ଏମିତି ଗୋଟେ ଦୁଲଦାଲି ପଡ଼ିଛି ମୋର ଏଇ ଦୁସରା ଦଶା କେହି ଝିଅ ପଟନା ସେ ମୋତେ ଖାଲିଟାରେ କଲେ ବସେ ମୋତେ ଆଖିଟା ଯେଉଁ ମୋର ଯେଉଁ ବାତଟା ସେଟା
ତୋର କି ବାତ କିରେ ଶଳା ମୋ ପଛେ କଲେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟୁକି ପଡୁଛନ୍ତି ମତରେ ମତେ କହୁ ପଟେଇବାକୁ ପଡୁନି ଭାଇ ଗୋଟେ କାମ କରୁ ମାନେ ନମ୍ବର ଦଉନୁ ନମ୍ବର ଦଉ ତୁ ନମ୍ବର ନାହିଁ ମୁଁ ଦେହ କଥା ହେଇ ମୋ ଚାର୍ଜ ବସେଇ ଯାଇ ଫୋନଟା ଦେହ ଟିକେ କଥା ହେଇଦେଲେ କୁଆଡ଼େ କଥା ହବ ମାଣ୍ଡୁଡ଼ି ଲଗେଇ ଟିକେ ଫୋନଟା ଟିକେ ଧରେ ଘରକୁ ଟିକେ ଲଗେଇବା ତୋ ଫୋନ୍ଟା କ'ଣ ହେଲା ଫୋନଟା ଚାର୍ଜ ବସେଇ ଯାଇ ବ୍ୟାଟେରୀ ରହିଗଲା ଏ ମୋର ବାଲାନ୍ସ ନାହିଁ 10 ଟଙ୍କା ପକେଇଥିଲି 10 ଟଙ୍କା ଦେ 2 ମିନିଟ୍ କଥା ହେଇଯାଏ 2 ଟଙ୍କା ଅଛି ଦେ ଯେତେ ମିନିଟ୍ ଯାଉଛି କଥା ହେଇ ପଡ଼ିଆ ଟିକେ ଘରକୁ ବେଶୀ କଥା ହେଇପାରିବୁନି ବେଶୀ କଥା ହଉନି ମୋର ପଇସା ନାହିଁ ମୋର ବି କାମ ଅଛି ମାନେ ମିସ୍ କଲ୍ ରାତି 12ଟା 1 ହେଲା ମିସ୍ କଲ୍ ମାରିବ ହଁ କ'ଣ କରୁଛ ହଁ ଖାଇସାରିଲାଣି ଭଲ ଲାଗି ହଁ ହ୍ୟାଲୋ ଧନ କେଉଁଠି ଅଛ ଭଲ ଲାଗିଲା ଟିକେ କଲ୍ କରିଦେଲି କ'ଣ କରୁଛ ସବୁ ଓହୋ ଯାଇନ କଲେଜ ତ ଯାଇନ ମୁଁ ଯାଇନହେଲେ ତମେ ଗଲନି ବାଟ ପରେ ବେକାର ହେଇଯିବ ପିସ୍ ପିସ୍ ଗୋଟେ ଦଉନ କ'ଣ रुको जरा सबर करो নিশা নিশা রাতি মু মো সাথী বোতল সরি বনি আজি সারা রাতি পাটি চাকনা বাকনা ମାତ୍ର 3 ମିନିଟର ବାଟ ମୁଁ କାଲି ଯାଇକି ଆସିଲାম ଟିକେ ହଁ ମୋ ବୋଉ ଦେହ ଖରାପ ଥିଲା ଟିକେ ମେଡ଼ିକାଲ ଯାଇଥିଲି ହଁ କ'ଣ ଆଣି ଦେଇଛି ନାଇଁ ପାଗଳ ଆସିଲା ହଁ ମା ଭଲ ନାହିଁ ନା କ'ଣ ନାଇଁ ମୁଁ ପିଏନି ପାଗଳ ଆସିଲା କ'ଣ ଖାଇଛି ଶଳା ନାଇଁ ଏଇଟା ଗୋଟେ ବସି ପାଗଳ ହଁ କିଛି ହଉ ମୁଁ ତାହେଲେ ରଖୁଛି ମୋ ପାଗଳ କଥା ମୁଁ ଟିକେ ବୁଝିସାରିଛି ଆଉ ତମେ ତ ହଉ ଭାଇ ତମେ ତ କଥା ହଉନ ଆମକୁ ସାଥିରେ କଥା କରେଇ ଦେଉନ ଭାଇ ଶୁଭୁଛି ନା ନାଇଁ କେତେ ବାଟ ଜଣ ଏ ବିଅର ପାଞ୍ଚଟା କୁକୁଡ଼ା ଜିଅନ୍ତା ଭଜା ଚିଲି ହେଇଥିବ ଜିଅନ୍ତା ଚିଲି ହେଇଥିବ ଗୋଟେ ପ୍ଲେଟ ବିଅର ପାଞ୍ଚଟା ମୋର ଖାଲି ଲେମ୍ବୁ ଲଙ୍କା ଭାଇ ଜଲ୍ଦି ଆଣ ଟାଇମ୍ ପରେ ତମ ବାହାରେ ବାହାରି ପଡ଼ିବ ସୁନ୍ଦର ନାହିଁ বেশি দুঃখ দিয়ে নিজর লোক আরে মদরে মদরে ଚାଲୁ ତାହେଲେ No, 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 no. ମୋ ପାଖରେ ଏକାଠି ଭାଇ